दोस्तो असलामकुम मां तव्हांजे साम्हूं खणी आयो आहियां लाइट बोड ऐं सिंधी में सिंधी जे लेक्चर में फस्ट टाइम जेको आहे मां इंट्रोड्यूस करायो आहे लाइट बोड ऐं उमेदु आहे तव्हां सभिनी खे जेको आहे लाइट बोर्ड पसंदि आयो हूंदो ऐं जेको आहे अॼु जेको मां जे जे लेक्चर ॾींदुमि उहो जेको आहे प्रेसेंट सिम्पल रेंस ते मां लेक्चर ॾींदुमि प्रेसेंट सिंपल टेंस जेको आहे ज़मान हाल सादो जंहिंखे जेको आहे अॼु डिफाइन कंदासीं प्रेसेंट सिंपल टेंस तव्हांजे साम्हूं लिखिजी आयो आहे तव्हांखे वाज़े तरह ॾिसी सघो था सिंपल टेंस लिखिजी आयो आहे ऐं प्रेसेंट सिंपल टेंस खे असां चवंदा सिंधी में ज़मान हाल सादो ठीकु आहे ज़मान हाल सादो याने प्रेंसेंट सिंपल टेंस खे असां में कीअं सुञाणींदासीं जेको हीउ टेंस जेको आहे असांजे ज़मान हाल आ, सादो यानि प्रेजेंट सिंपल टेंस जो जुमलो है ठीक है ना सिंधी के जुमले के आखिर में जैे थो अचे सग को अलावा जी मिस जी मिसाल तौर तो है थो जुमले आखिर में जी वो सबक पढ़े थो या वरी अचे था आ, सबक पढ़न था ठीक है थो था थी या थूँ अचन जै जुमले आखिर में वो जुमलो असो प्रेसेंट सिंपल टेंस यान जमान हाल सादो हूंदो आहे उनखां पोइ सिंधी जुमले में प्रेज़ेंट सिंपल टेंस के सुञाणण जे लाइ निशानी भी आहिनि खोड़ सारा जंहिंमें जेको आहे आदत ठीकु आहे या वरी असां हिन चई सघूं सिंधी में मामूल ठीकु आहे आदत खे जेको इंग्लिश में पाण चवंदा हैबिट ऐं मामूल खे पाण चवंदा आहियूं रुटीन ठीकु अच्छा स्टूडेंट्स हाणे ॾिसो जेको आहे आदत जो जेको जुमिलो हूंदो उन जे में ईंदो दो आहे ठीकु आहे दी आहे ध आहिनि ठीकु आहे दीउ आहिनि अहिड़े तरीक़े जे अ जुमिले जे आख़िरि में दो आहे धीउ दी आहे दीउं आहिनि अचे उहे जुमिले असांजा आदत या मामूल मां हूंदा आहिनि अच्छा प्रेसेंट सिम्पल टेंस में जेको असां मेन वब इस्तेमालु कंदा आहियूं उहो दोस्तो कहिड़ो इस्तेमालु कंदा आहियूं उहो फॉर्म ऑफ वब कहिड़ो फॉर्म फॉर्म ऑफ वर्ब इस्तेमालु कंदा आहियूं जंहिंखे असां सिम्पल वर्ड्स में बेस फार्म बि चई सघूं था अच्छा स्टूडेंट्स हाणे जॾहिं असां प्रेसेंट सिंपल टेंस खे फॉम अ वर्ब फस्ट इस्तेमालु कंदा आहियूं त उनखां पोइ जेको आहे जॾहिं असां जुमिले खे इंग्लिश में चेंज कंदासीं त असांखे जेको ख़बर हुजणु खपे हेल्पिंग वर्ब ठीकु आहे प्रेसेंट सिंपल टेंस में जेके हेल्पिंग वर्ब आहिनि डू आहे ऐं ॿियो जेको आहे असांजो डज़ ऐं तव्हां सभिनी खे ख़बर आहे डू जेको पाण इस्तेमालु कंदा आहियूं उहो इस्तेमालु कंदा आहियूं आइ सां वी सां यू सां या वरी जेको आहे दे सां ऐं जेको आहे असांजो प्लूरल नाउन हुजे या वरी प्रोनोन हुजे उन सां गॾु असां डू खे इस्तेमालु कंदा आहियूं ऐं डज़ जेको जो आहे असां इस्तेमालु जग कंदा आहियूं छा असां इट सां अली सां या वरी नाउन आर प्रो ठीक है दोस्तों

ठीकु <laughs> आहे डू आइ वी यू दे या सिंगुलर प्लोरल सां इस्तेमालु कंदा आहियूं डज़ आहे डज़ खे असां जेको आहे सिंगुलर नओ न प्लोन जंहिंमें ही शी इट अली अचे थो उन सां इस्तेमालु कंदा आहियूं त हाणे इहो सभु कुझु इंट्रोडक्शन करण खां पोइ असां ॾिसंदा हुआसीं असां जॾहिं जुमिलो लिखंदा आहियूं उनखे जेको आहे ट्रांसलेट कीअं कंदा आहियूं लेट सपोज़ जेकॾहिं असां चऊं था अहमद स्कूल वञे थो ठीकु आहे हाणे थो जंहिं जुमिले जे आख़िरि में अचे ऑलरेडी मां तव्हांखे ॿुधायो उहो जेको आहे असांजो प्रेसेंट सिम्पल टेस्ट जो जुमिलो हूंदो आहे आमद स्कूल वञे थो ठीकु आहे हाणे आमद स्कूल वञे थो इनखे असां ट्रांसलेट कंदासीं ट्रांसलेशन करण जे लाइ असांखे सभु खां पहिरियां असां ॾिसंदा आहियूं असांजो जेको आहे सब्जेक्ट छा आहे सब्जेक्ट असां वटि आमद आहे आमद जेको आहे प्रोपर नाउन आहे ठीकु आहे कम जो कंदड़ आहे हीउ जेको थींदो असांजो उहो थींदो सब्जेक्ट सब्जेक्ट खां पोइ असां ॻोल्हींदा आहियूं वर्ब वर्ब उहो हूंदो आहे जेको सिंधी जुमिले जे आख़िरि में हूंदो आहे या वरी सिंधी में सुञाणण जे लाइ जंहिं बि लफ़्ज़ सां गॾु लूणु लॻे याने वञे थो वञणु खाए थो खाइणु जंहिं सां लूणु लॻे वर्ब चवंदा आहियूं इन ॿिन्ही जुमिले खे मिलाईंदासीं त असांखे ऑब्जेक्ट जेको आहे ऑटोमैटिकली मिली वेंदो ठीकु आहे हाणे छा सब्जेक्ट आमद वर्ब छा आहे असांजो वञे आमद वञे थो सुवालु पैदा थिए थो क्वेशन हिते पैदा थिए थो केॾांहुं ठीकु आहे हाणे केॾांहुं वञे थो ऑटोमैटिकली असांजे माइंड में जवाबु अचे थो स्कूल जॾहिं स्कूल अचे थो छा ऑब्जेक्ट त सभु खां पहिरियों असां छा खणंदा आहियूं सब्जेक्ट सब्जेक्ट असां वटि छा आहे अहमद अहमद स्कूल वञे थो वञण जे लाइ गो ठीकु हाणे जॾहिं असांजो प्रेज़ेंट सिम्पल टेंस इस्तेमालु कंदासीं त असां डू ऐं डज़ इस्तेमालु न कंदा आहियूं पोइ एस या ई एस जो इज़ाफ़ो कंदा आहियूं कंहिं सां सिंगुलर नओन आर प्रोनाउन सां जिते डज़ इस्तेमालु करिणो आहे ही शी इट या सिंग्युलर अचे उते या एस या ई जो असां इज़ाफ़ो कंदा आहियूं कहिड़नि में बयान आहे जुमिलनि में यानी असल्टिव सेंटेंस में हाणे गो आहे गो जे आख़िरि में असां छा गोज़ आमद गोज़ टू स्कूल ठीकु आहे हीअ जुमिलो असांजो सिम्पली हाणे ट्रांसलेट करे चुका आहियूं अच्छा हाणे हीउ जुमिलो जेको असांखे ॾिनलु हुयो उहो हुयो सिंपल जुमिलो यानी जेको आहे सिम्पली सिंपल जुमिलो हुयो सादो जुमिलो हुयो असरटिव जेकॾहिं असां हिन जुमिले खे नैगेटिव नाकारे में चेंज कंदासीं पोइ असां चवंदासीं अहमद स्कूल नथो वञे अहमद स्कूल नथो वञे त पोइ असां लिखंदासीं अहमद

जुमिलो थी चुको आहे उनखां पोइ असां इंट्रागेटिव यानी सवाली जुमिलो ठाहींदा आहियूं सवाली जुमिलो ठाहिण जो तरीक़ो इहो हूंदो आहे असां हेल्पिंग वब खे ॿाहिरि कढंदा आहियूं हिन जुमिले में जेको हेल्पिंग वर्ब इस्तेमालु थियो आहे उहो डज़ थियो आहे हाणे डज़ खे असां ॿाहिरि कढींदासीं जॾहिं डज़ ॿाहिरि अची वेंदो स्टार्ट ऑफ द सेंटेंस असां कैपिटल इस्तेमालु कंदासीं उनखां पोइ जेको अहमद आहे अहमद जेको आहे प्रोपर न हुन अहमद जो ए कैपिटल में लिखदासीं ठीकु आहे हाणे डज़ अहमद गो टू स्कूल ठीकु आहे हीअ असांजो जुमिलो थी वियो अमद स्कू छा अमद स्कूल वञे थो जॾहिं सवाल ई जुमिलो ठाहींदासीं त पोइ जुमिले जे आख़िरि में सुवालु रखणु लाज़मी आहे जेकॾहिं असां सुवालु न रखंदासीं त असांजो जुमिलो टोटली जेको आहे रांग आहे ग़लति आहे ठीकु आहे उनखां पोइ इंट्रागेटिव ऐं नैगेटिव ॿई जेकॾहिं में इन सिंपल जुमले खे चेंज कंदासीं पोइ असांजो जुमिलो ठहंदो डज़ अमद नाठ स्कूल आख़िरि में सवाल जी निशानी ठीकु आहे हाणे ॾिसो दोस्तो डज़ आमद नॉट गो टू स्कूल यो भी असांजो इंट्रागेटिव ऐं नेगेटिव ॿिन्ही जो सुवालु ॿिन्ही जुमिलनि जो सुवालु ठहियो आहे यानी इन में सेंटैंस आहिनि जैमें सवाली ऐं नाकारी ॿई जुमिला आया अच्छा, दो। है अच्छा इन्हीअ जुमले जे आख़िरि में जेकॾहिं असां इंटरगेटिव न रखंदासीं त असांजो जुमिलो बिल्कुलु ग़लति रहंदो दोस्त हाणे ॾिसो मां तव्हांखे जेको प्रेज़ेंट सिम्पल टेंस समुझायो तव्हांखे तमामु वे सां इज़ीली मेथेड आहे